सवार यारऊ के आवेला यार से जिया पर मिले न सवार यारऊ के आवेला यार। रहती हम पापा जी के घर में माजा खूब मरती रोजे दिने दोपहर में दिने दोपहर। हाँ यह सनीमा रहती हम पापा जी के घर में माजा खूब मरती रोजे दिने दोपहर में छछने लमन शादी बात छछने लमन शादी बात यारऊ से जिया पर मिले न सवार यारऊ के आवेला यार। रोतिया बिताई के आवेला बेर के से जिया पर सुत जाला मुँह पर फेर के रोतिया पिता के बुतो आवेला बेर के सजिया पर सूत जाला मुँह पर फेर के होता मोर जवानी बराबर होता मोर जवानी बराबर यारऊ के आवेला यार से जिया पर मिले न सवार यारऊ के आवेला यार। अरुण बिहारी प्रमोद कैसे कही दुख हो एक रसनी मन पैती शंकर से सुख हो शंकर से सुख हो। अरुण बिहारी प्रमोद कैसे कही दुख हो एक रसनी मन पैती सोनू से सुख हो पुरलाय शोक से साथ पुरलाहिया पुसे साथ यारऊ के आवेला यार से जिया पर मिले न सवार यारऊ के आवेला यार। ससुरा के दुख का कही पियावा ना मिलल सही तू ही बताओ भौजी अब केकरा को हम रही से जिया पर मिले न सवार से जिया पर मिले न सवार यारऊ के आवेला यार से जिया पर मिले